बड़ घर पुओ को भल पाइले कौन यही अवस्था हुए मत न देखिले 15 दिन खाइले मत हजम खाऊ ना 15 दिन है देखा ना कि दर्शन नहीं मोठो आहरी सुंदरी मिलीगले कि तथापि चिंता करी नहीं कारण देवस्वर बेसी मन कोना रंभा मेनका उर्वशी इतिहास चित्र लेखा बावली ऋतुंबरा हेरे मो धंदा वाली अंजलि माखिरे बिजुली मोठरे बहु मु थरे जहा को हसी देखि दिए तारो ड्राइग्राम जय बदली काहे कि ना मु धंदा वाली अंजलि कोण सुंदरी नुह अरे केते सुंदरी हेलो अंजलि हेलो मु कहिबी तबे केते सुंदरी व्हाट नॉनसेंस बदमाश कोटिकार जाम तुम से तुम कथा हेबिनी माने हेबिनी मने पका तो आज केते दिन चलो मैं आसी न जे एमिति भूल कर तुम बंची पारिबी हेलो ए अंजलि हेलो एमिति परिस्थिति रे पड़ी जाइथिली कहि कि तो मु तम पाखकु आसु नथिली एबे मो मामुर वृद्धाश्रम अवगत तापरे मते निज बड़ पुओ भली सम्मान दियन्ते एई मणिपुर राज्यर अधा भाग संपत्ति देवी बोली कहिछंती एही समय रे जदि मु तम पाखकु चाली आसीबी केही जदि आमको देखिदेव सबू छारखार हो सबू छारखार हो मु तुम पाखक आसु नथिली मत भल पाना बाहा हेबनि कि कोन सिंदूर देबनि कि हाथ रे शंखा पिंदेबनि कि आलो नायलो अंजलि नाय ओ मामू राजा सुरेंद्र के शरीर नियम सुंदरी झील को सिंदूर मना सुंदरी झील को बाहा करी घर को आनिले घर काम किछि करिवो नाही सज सजारे दिन कटेई देबो सेथि पई मो निजे राजा हेबा को चाहे ओ ताहेले एबिति कथा तबको राजा करिबटा निष्पत्ति सफल हे दिति हेलो हेलानी कही कि तो छन छनिया मु तम पाखक आसीछि तमे किछि साहाय्य करे सब किछि संभव हेबो हेले सेतिरे मोर की पूरी भूमिका अछिलो ताहेले सुनो दिनरे देखेबी तारा पहुँच बदरा दिनरे देखेबी तारा दिनरे देखेबी तारा पहुँच बदरा दिनरे देखेबी तारा तमे टिके साहेले राज हे बनर बरा दिनरे देखेबी तारा पहुँच बदरा दिनरे देखेबी तारा सागर को पठाई तुम पासकू अभिनय करी पसाइब ताहाकू
ସାଗରକୁ ପଠାଇଛି ତୁମ ପାଶକୁ ଅଭିନୟ କରି ପକାଇବ ତାହାକୁ କହୁଛି କାନେ ତୁମ କୁପତ ଭାବେ ଜାଣ କହୁଛି କାନେ ତୁମ କୁପତ ଭାବେ ଜାଣ ବାସେ ପ୍ରସାଦ ପିୟର ବାସେ ପ୍ରସାଦ ପିୟର ତୁମେ ହିଁ ମୋର ସାହାରା ଦିନରେ ଦେଖେଇବି ତାରା ସୋଜବ ଧରା ଦିନରେ ଦେଖେଇବି ତାରା ଆଲୋ ଏ ଅଞ୍ଜଳି ସାଗରକୁ ତମ ପାଖକୁ ପଠେଇଛି ସେ ଆସିବ ତା ସରବତରେ ନିଶା ଔଷଧ ଦେଇଦେଲେ ପରବର୍ତ୍ତୀ କାର୍ଯ୍ୟଟା ମୁଁ କରିନେବି ଆଲୋ ଏ ଅଞ୍ଜଳି ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲେ ସାଗରକୁ ବାହା ହେବାକୁ ପଡ଼ିଲେ ମଧ୍ୟ ତମେ ପଛ ଘୁଞ୍ଚା ଦେବ ନାହିଁ ତମକୁ ବାହା ହେବାକୁ ପଡ଼ିଲେ ତମେ ପଛ ଘୁଞ୍ଚା ଦେବନି ତମେ ବାହା ହବ ଠିକ ଅଛି ତମ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ହେଲେ ଏ ଅଞ୍ଜଳି ସାଜିବ କାଲିରୁ କାଲଲା ଗୁଳି ନାରୀ ତାକୁ ଭୁଲି ଯାଏ ପଛକୁ ଘୁଞ୍ଚ କିନ୍ତୁ ମନେ ରଖ ଦେବ ସଭାରେ ବେଶ୍ୟାମନ କୋନା ରମ୍ଭା ମେନକା ଉର୍ବ ଇତିହାସର ଚିତ୍ରଲେଖକ ବୋଲି ଋତୁମ୍ବରା ହେଲେ ମୋ ଧନ୍ଦା ବାଲି ଅଞ୍ଜଳି ବାକେରା ବିଜୁଳି ମୋଠରେ ବହୁ ମୁଁ ଥରେ ଯାହାକୁ ହସି ଦେଖିଦିଏ একদম জয় বদলি ମୁଁ ଧନ୍ଦା ବାଲି ଅଞ୍ଜଳି এই সুন্দরিয়া সাগর সিঁদুর পিঁধি পতি বর্তা পত্নী হয়ে পারিবনি লেবক মাত্র সিঁদুর পিঁধি দেব কিন্তু সাগর জীবন নাটক নকশাক মু বদলি দেবি আউ সেই দিন ভাবিব সুন্দরী ঝিয়কু সিন্দুর মনা সুন্দরী ঝিয়কু সিন্দুর মনা সরিনি সরি এ মহাভারত গোটিয়ে দিনর যুদ্ধর মিছি ঘরে ঘরে আজি মন্থরাকে সাজি রাম বনবাস পুট করুছি রাখবে চরিত্র সুন্দর নারী সমৃত নারী হলা হল